रायगढ़ जिला के स्वामी आत्मानंद पीएम श्री जेजेएस स्कूल कोड़ातराई में मां सरस्वती के छायाचित्र में आराध्य कर नव प्रवेशी स्कूली विद्यालय में ननिहाल विद्यार्थीगण मन ला तिलक लगा करके स्कूली पाठ्य सामग्री वितरण कर एवं मिष्ठान वितरण कर स्कूल के प्रथम दिवस में स्वागत कर विद्यालय में प्रवेश कराए गिस हवय, जहां मेर प्रथम दिवस में शाला विकास समिति के अध्यक्ष श्री विजय शंकर चौधरी के मुख्य अतिथि में एवं पहल सेवा समिति के सदस्यगण, स्कूली विद्यालय के पालकगण, स्कूल शिक्षक, शिक्षिका, प्राचार्य एवं समस्त स्कूल के स्टाफ के अगुवाई में शाला प्रवेश के आयोजन ल कराए गिस हवय, जहां मुख्य अतिथि एवं विद्यालय प्राचार्य के द्वारा में नव प्रवेशी विद्यार्थीगण के शिक्षा जगत में अध्ययन करे बर छात्र छात्रा के स्वागत सत्कार कर नव प्रवेशी विद्यार्थी जन के उज्जवल भविष्य के अच्छे संस्कार, शिक्षा अध्ययन के कामना ल घलो किया गिस हवय। उक्त आयोजन में शाला प्रवेश उत्सव आयोजन के बखत बेरा में स्कूली विद्यालय स्वामी आत्मानंद पीएम श्री जेजेएस स्कूल कोड़ातराई के विद्यार्थीगण, पालकगण और शिक्षक शिक्षिका समस्त स्टाफगण सहित में आयोजन में पहल सेवा समिति कोड़ातराई के सराहनीय भूमिका ल घलो दिखाई दिस हवय।